एक कलाकार हो, जी मां भी कलाकार है, पर हुन भक्ति कई उन रब खे रिझाइण लाइ। असां भक्ति कंदा आहियूं पंहिंजे पेट खे रिझाइण लाइ। हुनखे जेको कुझु मिलियो पियो उन नाले धाणीअ जे, उन सभु कुझु लुटायो वेठे उन नाले धणीअ जे ई उहो ग़रीब गुरबा यतीम फ़क़ीर अबोज अंधा लंगड़ा लूला सभिनि खे पालींदो। 500 खनि त माण्हू उन आश्रम में रहंदा। को संत कोन हो, जाएगे में संत कोन हो, वो पाणे जे घर में जाओ। पर हुनखे संत प्रवृत्ति वारो सतगुरु देह मिली विया साईं सतराम दास। ऐं एक्चुअल में कंवर जो जेको जनम थियो हो उहा मां सम्झा थो केतिरनि खे ख़बर हूंदी, पर 90% माण्हुनि खे ख़बर कोन हूंदी त कंवर जो जनम कीअं थियो। साईं सतगुरु खोताराम साहिब जेके साईं सतराम दास जा पिता हूंदा। अच्छा, हा, त तॾहिं उहे दरबार संभालींदा हुआ। इहा रेड़की वारी उते जेको आहे सो हिन जी माता जेका तीरथ बाई हूंदी हुई, ओके, उहा रोज़ उते दरबार में अची शेवा कंदी। शेवा कहिड़ी, भई जीअं दरबार में 30 मट पिया आहिनि, हिकु हिकु मट जेको उन में पाणी पियल आहे उन सां ई धोई करे वरी घाघर खणी उते ई खूह हूंदो, उहो खूह मां भरे उहो घाघरूं ऐं 30 मट भरे रखंदी हुई। तंहिंखां पोइ सॼे दरबार में साफ़ सफ़ाई, ऐं उन साफ़ सफ़ाई खां पोइ बि जेको आहे सो ॿुहारा फर्श करे वरी फरास विछाए वेंदी हुई। जीअं सॼी दरबार जी रेख देख ऐं साफ़ सफ़ाई करण पंहिंजी पूरी सेवा ॾी। हा, पर इहो संतनि जे उथण खां पहिरीं सभु कमु थी वेंदो। सुबुह जो 4 खां 6:30 ताईं। पोइ हिकिड़े ॾींहुं साईं जन माता खां पुछो, चई पुट केरु? अॻे ज़माने में त पर्दा पोशी हूंदी न, माण्हू मुंहुं ढके, त चई पुट केरु आहीं? चई साईं मां तीरथ बाई। पुट कंहिंजे घरां? चई साईं अॻे मां नालो कोन खणंदियूं न। चई साईं इहो जेको राति सॼो आसमान दियुनि सां भरियो पियो हो, तारनि सां, मुंहिंजे घोट जो नालो उहो आहे। अरे अच्छा, तारा सिंह। हा, ताराचंद। ताराचंद, अच्छा ताराचंद। हुकुम कर बेटा। छा अॼु तूं हेॾी दिलि सां शेवा थी करे? चई साईं हर शादीशुदा औरत जो हिकिड़ो सुपिनो हूंदो आहे त मां हिकु बचिड़े जी माउ थियां। असीं इहा झोल ख़ाली आहे, भरे छॾियो। साईं चयो वरदान ॾिनई, चई अम्मा तूं हिकिड़ो थी घुरी, तोखे 2 पुट थींदा। घणा? 2 पुट। हा, उन में जेको पहिरियों थिए उहो दरबार खे ॾिजां। अच्छा, सेवादारी करे, ऐं ॿिए पुट खे तूं पालजां। त साईं कंवरराम जीअं जनम वरितो उन खां 5-7 मिंटे खां पोइ ॿियो भाउ हुनजो ॼाओ, उनजो नालो जाड़ाराम रखियो। छो जो जाड़ा जा हुआ न 2 भाउर। अच्छा, इन करे उनजो नालो जाड़ाराम रखियो। ऐं सचमुच इहा ॾाढो घटि ॼणनि खे ख़बर आहे कि 2 भाउर हुआ, ॿिए भाउर जो नालो जाड़ाराम हो। ऐं इहा ॻाल्हि मूंखे हाणे थी ख़बर पए कि ॿिन्ही जो हिकु समय ते जनम थियो। हा, 5-7 मिंट जे फेर त इहो संतनि खे त ॼमण खां अॻु में ई ॾिनल हो न। बसि पोइ साईं जन वटि वॾो थियो, पर साईं जन उनखे इहो हिकिड़ो ई सबक़ु सेखारियो, परोपकार। चयोसि वचन वरितोसि, चई ॿिए वचन इहो कॾहिं हितां पाई न खणंदे, जेको मिलई तोखे धणी नाव पियो ॾींदे। बिल्कुलु, बसि उहो वचन सतगुरु जो निभाइण जे लाइ अॼु उन कंवर जे ॾिसो केतिरो नालो आहे, भगत तमाम आहे। मूंखे केरु सुञाणे? भगत कंवरराम जे नाले सां धर्मशाला कंहिंजी, कंवरराम जी मंदरु कंहिंजो, कंवरराम जो मूर्ति कंहिंजी, कंवरराम जी कॉलोनी कंहिंजी, कंवरराम जी। अदा को पैसा थोड़ी ॾेई ॾियो त भई मुंहिंजे नाले सां ई ठाराइजो, न पैसा। अच्छा, मरंदुसि त मां बि। मुंहिंजी यादि में केरु जेका सुलभ शौचालय कोन ठाराईंदो, छो जो मूं अहिड़ो कम ई कोन कयो। भगत त मां बि आहियां न। न अहिड़ी ॻाल्हि कोन्हे साईं। चवण जो मतिलबु सिर्फ़ु एतिरो आहे त सेवा कयो, ऐं सेवा जा बदिला तोखे मेवा ऐं माल मिलंदा। गोदीअ में तोखे देवी लक्ष्मण ऐं राम मिलंदा। सो जाड़ाराम ऐं कंवरराम जे रूप में इहे लक्ष्मण ऐं राम मिलिया, जंहिंमां कंवर जे सदके उनजो सॼो परिवार तरी वियो, उनजो सॼो खानदान तरी वियो। ऐं दुनिया खे ख़बर पई
त सेवा छा चइबी आहे जेका कंवर राम सेवा करे ॾेखारी। दादा इन पहिरीं नवंबर ते साईं कंवरराम साहिब जिन जो जेको आहे सो वीडियो असांजो वीडियो बि रिलीज़ थींदो ऐं उन ॾींहुं हुनजो वर्सी जो ॾींहुं आहे। दिवंगत थिया उन ॾींहुं 1 नवंबर 1939 ते उनखे गोली हणी करे शहीद कयो वियो। पर ॾिसो हेतिरा ॿिया बि घणेई कलाकार थिया पर कंहिंजे बॻियां इहे 2 अखर कोन जुड़िया आहिनि। हिकिड़ो अमर शहीद माना जेको करे मरंदो ई कोन, ॿियो भगत संत कंवरराम, संत जी बि लक़ब हुनखे उतां ई मिलियो, बाक़ी न त उहो बणीअ जी औलाद हो। दादा मां तव्हांखे वाधायूं थो ॾियां ऐं वरी तव्हांखे चवां थो जेके बि वीडियो ॾिसी रहिया आहिनि त सिंधी भाऊ जी जेका वीडियो चैनल आहे सिंधी भाऊ उनखे